शेर बने का असांजो प्यारो दोस्त मोहम्मद कासिम चांग ऐं असां सां गॾु आहे गमशाद चांग ऐं दोस्त अली चांग ऐं अॼोके इन आवाज़ जे सुर ऐं सफ़र में आऊं आहियां अव्हांजो मेज़बान रूपचंद कुमार। मोहम्मद कासिम चांग पंहिंजे बेवफा पीउ खे म्यारू नींदे लिखे थो, मुंहिंजे मन जा महबूब साईं, असीं अॼु बि तोखे सारियूं था, तुंहिंजी तस्वीर पंहिंजे अखियुनि जे साम्हूं रखी करे उन सां हज़ारे ॻाल्हियूं करियूं था। ख़बर नाहे त छो तोखां उहे मोहबतूं उहे प्यार विसरी विया, पर सच जी पुछी त हिन मोहम्मद कासिम जी जान आहीं तूं, तोसां उहे रूह जा रिश्ता आहिनि, तूं भले विसारे छॾ, पर असां हिकिड़ो पल बि तोखे न विसारियो आहे, न विसारे सघंदासीं। असां त तोखां गारियल पल बि हिकिड़ो नाहे विसारियो, उहे वाइदा उहे वचन अॼु बि यादि अचनि था त अखियुनि मां मींहुं वसी पए थो। मुंहिंजे मन जा महबूब साईं, छो भला विसारे छॾई, कहिड़ी ख़ता थी वई मोहम्मद कासिम खां, अॼु उहे मोहबतूं उहे ॻाल्हियूं तोखां विसरी वियूं। हा मगर अगरि वक़्तु ईंदो त पतो पइजी वेंदो त मोहम्मद कासिम चांग जी मोहबत छा हुई, हिन कासिम चांग जो प्यार छा हो। असां त नेड़ राहुनि में विछाए तुंहिंजूं राहूं ॾिसूं था त किथां मन तुंहिंजो दीदार थी पए, पर तूं त अलाए छो मोह मटी सफ़ा विसारे वही रहे। हा मुंहिंजे मन जा महबूब, उहे ॾींहं यादि कर जॾहिं तूं चवंदो हुए त मोहम्मद कासिम चांग तो में मुंहिंजो साह पियल आहे, उहो कासिम अॼु तोखां कीअं विसरी वियो। हा उहो कासिम चांग अॼु तोखां कीअं विसरी वियो, कीअं विसरी वियो। तुंहिंजे शहर मां चूंडिजी माण्हू भलोड़ वियो हलियो, तुंहिंजे शहर मां चूंडिजी माण्हू भलोड़ वियो हलियो।